बाबू आजु भन आका झिम्क्याउ छिटो बाबू टच मम्मी भन हजुर पापा भन हजुर ड्याडी भन ड्याडी ल ड्याडी भन छिटो ड्याडी दिदी भन छिटो दिदी भन दिदी छिटो ज्ञानी बाबु दिदी बुवा भन न आमा छिटो आमा भन छिटो ल आमा भन आमा भन आमा अंकल भन अंकल आन्टी भन ज्ञानी आन्टी भन आन्टी ल बेबी खै बेबी आँखा झिम्काइदेऊ बेबीलाई आँखा झिम्काइदेऊ आप्पै आँखा झिम्काइदेऊ आँखा झिम्काइदेऊ न नाच्यो छ्याप्पै गरिदेऊ न आँखा झिम्काइदेऊ जू गर जू मम्मीलाई जू गर ल मम्मीलाई जू ल जू गर मम्मीलाई जू गर इ छिटो